देवी भण्डारी व सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया उपाध्यक्ष वामदेव गौतम दथुइ नेकपा दुने आन्तरिक विवादया विषयसं सहलह जूगु दु। राष्ट्रपति भण्डारीं नेता गौतमयात राष्ट्रपतिया ज्याकू शीतल निवास सःताः नेकपा दुने विवादया विषयसं खँ ल्हानादीगु खः। उगु नापलाज्याय् राष्ट्रपति भण्डारीं नेकपाया एकता जोगय् यायेगु भूमिका मिलेत आग्रह यानादीगु स्रोतं जानकारी ब्यूगु दु। राष्ट्रपति भण्डारीं बाखं तक सहलह ब्याकादी धुंकाः उपाध्यक्ष गौतमं थः फयाफच्छिं याकनं हे प्रतिक्रिया बीगु धयादिल। गौतम शीतल निवास थ्यने न्ह्यः हे अर्थपूर्ण रूपं स्वःगु खःसा थ्वया न्ह्यः नायः पुष्पकमल दाहाल व प्रचण्ड दथुइ निवासय् खुमलटारय् जूगु नापलाज्याय् नं उपाध्यक्ष गौतम सहभागी जुयादीगु खः। लिपांगु दिं नेकपा दुने कर्णाली विवाद, राजदूत नियुक्ति निसेंया विषयसं प्रधानमन्त्री एवं पार्टी नायः एकलौटी निर्णय याःगु थासय् प्रचण्ड खँ ल्हानाच्वंगु खःसा थ्व हे दथुइ नेकपा दुने विवाद जुयाच्वंगु खः। सत्तारूढ दल नेपाल कम्युनिस्ट पार्टी सचिवालय दुजः व उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेलं भारतीय प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी रअया प्रमुख सामन्त कुमार गोयलयात थः दूतया रूपं छ्वयाहःगुलिं नेकपाया प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली शिष्टाचार रूपं नापलाज्या याःगु स्पष्ट याःगु दु। उपप्रधानमन्त्री पोखरेलं धाःगु दु, प्रधानमन्त्रीया थः समकक्षी विशेष दूत दय्काः छ्वयाहये धुंकाः प्रधानमन्त्री रेस्पोन्सिबल जुयाः औपचारिक कथं नोट परराष्ट्र मन्त्रालयसं छ्वये धुंकूगु दु। भारतीय समकक्षी विशेष दूतया रूपं संवाद यायेत छ्वयाहल। नेपाःया प्रधानमन्त्री समकक्षी छ्वयाहःम्ह दूतलिसे खँ ल्हाये कि मल्हायेगु। अथे हे थ्व नापलाज्याया विषययात हामया पहाः दय्के माःगु कारण हे मरु, असहज सम्बन्धयात सहज यायेगु निंतिं संवाद यायेमाः। भारतलिसेंया सीमा विवादलिसेंया समस्या समाधान वार्ता व संवादपाखें जुइगु वया विश्वास दुसा वं धाःगु दु। झीगु छुं समस्या अडानया रूपं दु, व खँ प्रधानमन्त्रीं धाःगु दु। थ्व फुक्क खँ संवादपाखें न्ह्यःने यंकेमाः धइगु खँ जूगु दु। येँया रत्नपार्कय् खुल्ला रूपं वंगु छुं न्हि न्ह्यःनिसें न्ह्यानाच्वंगु निःशुल्क जाना कीगु अभियानं पिनेयापिं मनूतय्त येँ वयाः च्वनेत आकर्षित याःगु खँ स्थानीय मनूतय्सं धाःगु दु। नापं 200म्ह मनू छथाय्सं च्वनाः जा नइबलय् अन हे कोरोना भाइरस न्याना वनीगु खतरा नं उतिकं अप्वःगु खँ धयाहःगु दु। थ्व हे खँयात ध्यानय् तयाः येँ महानगरपालिकां थ्व निःशुल्क जाना कीगु अभियानयात व्यवस्थित यायेगु लागि सम्बन्धित ग्वसाः खलःयात इनाप याःगु दु। थौंकन्हय् मनूतय् वये वने अप्वया वःगु व गाडी नं चले याना हये धुंकूगु अवस्थाय् रत्नपार्क थेंज्याःगु थासय् निथं खुल्ला रूपं जाना कीगु ज्या नगरया शोभा स्यनीगु जक मखु, जा नइपिनिगु स्वास्थ्ययात समेत मनीगु खँय् महानगरपालिकां च्यूताः प्वंगु दु। उगु ज्यायात व्यवस्थित यायेमाल धकाः थःपिन्सं यानागु इनापयात अःखतं थुइकाः महानगरपालिकां निःशुल्क जा नके मबिल धकाः हल्ला याना हःगु खँ धाःसा येँ महानगरपालिकां मेयर विद्यासुन्दर शाक्यं आपत्ति प्वंकूगु दु। येँ महानगरयात फ्वना नइपिं मनूत मदुगु शहर दय्केगु धकाः दच्छि न्ह्यः हे थःपिन्सं घोषणा यानागु संस्मरण यासें मेयर शाक्यं धयादिल। नये मखंपिं सुं दुसा इमित मानव सेवा आश्रमय् तयाः नकेगु धकाः महानगरपालिकां जिम्मा हे काये धुंकूगु दुसा उकी माल धाःसा जिमिसं अन तयाः नं बी। येँ देय्‌या फ्वना नइपिनिगु शहर चाहिँ दय्के मजिल। रत्नपार्कया झ्वलय् फेतुना नयाच्वंपिं मनूतय्गु फोटो सामाजिक सञ्जालय् तयाः प्रचार यानाच्वंगु खँय् नं वय्कलं आपत्ति प्वंकादीगु दु। नेपाली चाउचाउ उद्योगया पायोनियर धकाः म्हस्यूम्ह प्रतिनिधि सभा सदस्य सूर्यबहादुर केसी 63 दँया बैसय् मन्त। कांग्रेसया आमन्त्रित केन्द्रीय सदस्य नं जुयादीम्ह केसी म्हिगः बहनी पोखराया थःगु हे छेँय् मदुगु खः। कांग्रेस कास्कीया सभापति कृष्ण केसी 2074 सालय् राप्रपा त्वःताः कांग्रेस दुहां वंम्ह केसीयात मधुमेह व उच्च रक्तचापया समस्या कयाच्वंगु खः। नेपाःया हे प्रतिष्ठित उद्योगीया रूपय् म्हस्यूम्ह केसी नेपाली चाउचाउ उद्योगया पायोनियर जुयादी। हिमश्री फुड्सया अध्यक्ष केसीया न्ह्यलुवा नेपाःया जक मजुसे दक्षिण एसियाय् हे न्हापांगु चाउचाउ उत्पादन सुरु जूगु खः। रारा चाउचाउया दक्षिण एसियाय् हे न्हापांगु चाउचाउ खःसा थुकिया छुं महिना लिपा जक भारतय् म्यागी चाउचाउया उत्पादन सुरु जूगु खः। निर्माण व्यवसायीया रूपय् व्यावसायिक जीवन न्ह्याकूम्ह केसी परिवारया जलविद्युत, बैंक, खाद्य क्षेत्रय् लगानी दुसा वय्कः 2064 सालय् राप्रपापाखें सभासद जुयादीगु खः। नेपाल संवत् राष्ट्रिय न्हूदँ समारोह समिति 1141 दँया ग्वसालय् दँय्‌दसं थें थुगु सिइ नं न्हूदँ 1141 या तिथि पौ पिथनेगु जूगु दु। न्हूदँया लसताय् दँय्‌दसं न्हूदँया दिं जुइगु भिन्तुना सभाय् मू पाहां जुयाः झाइम्ह प्रधानमन्त्रीपाखें उगु तिथि पौ उलेज्या जुयाच्वंगु खः। समारोह समितिया तिथि पौ उपसमितिया कजि देवदास मानन्धरं तिथि पौ पिथनेगु तयारी जुइधुंकूगु जानकारी बिसें थुगु सिइ नेपाल संवत् तिथि पौया महत्व छु खः, थ्व सम्बन्धय् नेपाःमि जनताया थुइकेगु निंतिं नेपाल भाषा, खस भाषा व अंग्रेजी भाषा सामाजिक सञ्जालपाखें स्वंगू भाषा प्रचार प्रसार यायेत्यनागु जानकारी नं बियादीगु दु। वय्‌कलं नेपाल संवत्‌या वैज्ञानिक पक्ष छु खः, थ्व संवत्‌या आपत्ति छु खः, छु जुल, थ्व संवत् गुकथं अःपुक छ्यले जुइ, थ्व खँयात ध्वाथुइकेगु निंतिं थथे सामाजिक सञ्जालपाखें सार्वजनिक यायेत्यनागु खँ कनादीगु दु। लिपांगु 24 घौ दुने देय्‌न्यंकं 3114 कोरोना संक्रमित थप जूगु दु। आःतक येँय् जक 1468 संक्रमित थप जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयया कथं येँय् 1242, ख्वपय् 63 व यलय् 163 संक्रमण पुष्टि जूगु दु। थ्व नापं मुक्कं यानाः संक्रमितया ल्याः 1,79,614 थ्यंगु दु। आःतक 20 म्ह थप, 20 म्हति सीगु लिपांगु 24 घौ दुने देय्‌न्यंकं कोरोनापाखें सीपिनिगु ल्याः खःसा अथे नेपालय् कोरोना सीपिनिगु ल्याः 1004 थ्यंगु दु। थप 3142 डिस्चार्ज जूगु खःसा लिपांगु 24 घौ दुने 3142 कोरोना मुक्त जूगु दु। थ्व नापं नेपालय् कोरोना नाप 1,41,123 डिस्चार्ज जूगु दु। आःतक देय्‌न्यंकं 37,473 आइसोलेसनय् दु। यल महानगरपालिकाय् मास्क तयेनु, थः बचय् जुइनु व मेपिन्त नं बचय् यायेनु अभियान सुरु जूगु दु। महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनया निर्देशनय् महानगरपालिका अन्तर्गत नगर प्रहरी बलं थुगु अभियान सुरु याःगु खः। अभियान अन्तर्गत मंगलय् मास्क मतसे जुयाच्वंपिन्त मास्क वितरण यानागु नगर प्रमुख सीताराम हाछ्युं धयादिल। वय्‌कःया कथं म्हिगः जवलाख्यः व थौं लंख्यः मास्क वितरण जुइसा मास्क मतसे जुइपिन्त मास्क बीगु व सही तरिकां मास्क मतःपिन्त गुकथं मास्क तयेगु धकाः स्यनेगु ज्या जुइगु वय्‌कलं धयादिल। भारतया सिक्किम व गोवा, श्रीलंकाया थीथी क्यासिनोय् जू म्हितकीम्ह नेपाली नागरिकयात ज्वंगु दु। प्युठान 9 बहिनी गाउँपालिका 4 छेँ जुयाः यलया झम्सिख्यः च्वनीम्ह 38 दँया दीपक गुरुङ धाइम्ह डबलाल खर्ती मगरयात ज्वंगु खः। अनलाइन मार्फत जू म्हितकूगु द्वपनय् प्रहरी डबलाल खर्ती मगरलिसें व हे थाय् 20 दँ दुम्ह सुनिल पुन मगरयात नं ज्वंगु खः। दीपक गुरुङ धाइम्ह डबलाल खर्ती मगर श्रीलंकन बिग बजेट क्यासिनो अन्तर्गत नेपाली एजेन्टया रूपय् ज्या याना वयाच्वंगु अनुसन्धानं सीदुगु प्रहरीं धाःगु दु। डबलालयात नक्साल नागपोखरी व सुनिलयात यलया इमानदोलं ज्वंगु खः। अथे इमिके दुगु ल्यापटप, मोबाइल, भारतीय आधारया कार्ड व 8 लाख तकाया नं बरामद यानागु खँ वय्‌कलं धयादिल। लकडाउनया इलय् डबलाल व सुनिल थीथी लोभ क्यनाः अनलाइन मार्फत जू म्हितकूगु अनुसन्धान सीदुगु एसएसपी थापां धयादिल। इमिसं अनलाइनय् ग्याम्बलिङ, बेटिङ म्हितकाः 50 लाख तका ठगी याःगु धयादिल। न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। भारत व चीन दथुइ पूर्ण सैन्य वार्ता जुइगु जूगु दु। थ्व हे वइगु नोभेम्बर 6 तारिखय् जुइगु सैन्य वार्ताय् निगू देय् दथुइ सीमा विवाद समाधानया निंतिं सहलह ब्याकेत त्यंगु दु। लखादीर सीमा समितिया विषयसं कयाः छुं दिं न्ह्यःनिसें हे निगू हे देशय् सुरक्षाकर्मी दथुइ झडप जुयाच्वंगु हुनिं थुगु विवादयात समाधानया निंतिं निगू देशया अधिकारी द्वय नापं छकः छकः नापलाये ज्या जुयाच्वंगु दुसा भारत व अमेरिका जारी निर्वाचन व कोरोना महामारीया हुनिं सैन्य वार्ता छुं दिं लिपा जूगु भारतीय सञ्चार माध्यमं जानकारी ब्यूगु दु। 7 ला न्ह्यःनिसें सहलह ब्याकाच्वंगु सीमा विवाद समाधानया विषयसं छुं ठोस प्रगति मजूगु बुखँय् दुसा वंगु अक्टोबर 12 न्हय्गू चरणय् सहलह ब्याके धुंकाः चीनं समस्या समाधानया निंतिं धाःथें छुट्टै प्रस्ताव पेश यानाः विवाद जूगु खः। निगू देय् दथुइ लखादीर सीमा थःगु भूमि जूगु दाबी यासें छगू देशं मेगु देशया सैनिकयात भूमि त्वःतेत ख्याच्वः बियाच्वंगु खः। हलिंया शक्तिशाली राष्ट्रया रूपं कयातःगु अमेरिकाय् मंगलबार न्हूम्ह राष्ट्रपति ल्ययेगु निंतिं चुनाव सुरु जूगु दु। अमेरिकाया न्यू ह्याम्पसायरया डिक्सभिल, नोर्थ व मिल्सफिल्डपाखें चुनाव सुरु यायेगु परम्परा कथं उगु थासय् चुनाव जुइ धुंकूगु खः। नेपाःया ई कथं मंगलबार म्हिगः बहनी मतदान सुरु जूगु खःसा अमेरिकाया स्थानीय ई कथं म्हिगः मंगलबार सुथय् थाय् कथं 6 बजेनिसें 8 बजे तकया दुने मतदान जूगु खः। नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्यजुयात सुभाय् ब्यूसें थौंयात जि विनितायात नं वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्।